पहले इन्होंने एस के पानी को रोका अब विधानसभा के ऊपर आ गए, अरे भाई ये चंडीगढ़ के ऊपर हरियाणा का भी आका है। भाई मैं भगवंत मान को कहना चाहूंगा कि तू वहां के किसानों की फसल तो खरीद लेता फसल तो उनकी खरीद नहीं रहा उनको एमएसपी नहीं दे रहा तू तू इस प्रकार का ध्यान डाइवर्ट करना चाहता है अरे भगवंत मान पंजाब की स्थिति को ठीक कर वहां की जो स्थिति खराब हो रही है उसकी तरफ ध्यान दे आप हमारी चिंता मत कर इधर ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ D5 ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ ਤੇ ਮੈਂ ਆ ਬਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜਿੱਥੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰਿਆਣਾ ਨੂੰ ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਦਾ ਮੁੱਦਾ ਲਗਾਤਾਰ ਗਰਮਾਂਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹਾਲਾਂਕਿ ਹੁਣ ਤੱਕ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੀਡਰਾਂ ਦੇ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਨੇ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮੰਤਰੀ ਨੇ ਜਰਾਜਪਾਲ ਗੁਲਾਜ ਚੰਦ ਕਟਾਰੇ ਨੂੰ ਮਿਲੇ ਸੀ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਹੁਣ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਨੇ ਨਾਇਬ ਸਿੰਘ ਸੈਣੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਇੱਕ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸਾਡਾ ਵੱਡਾ ਭਾਈ ਹੈ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਛੋਟੇ ਭਾਈ ਆ ਜਿੰਨਾ ਹੱਕ ਪੰਜਾਬ ਦਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਉੱਤੇ ਆ ਸਾਡਾ ਵੀ ਬਰਾਬਰ ਦਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਉੱਤੇ ਹੱਕ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਨੇ ਜਿਹੜੇ ਲੀਡਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਐਸਵੀਐਲ ਦਾ ਪਾਣੀ ਰੋਕਿਆ ਤੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਲਗਾਤਾਰ ਘਟੀਆ ਰਾਜਨੀਤੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਗੁੰਮਰਾਹ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜਿਵੇਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੰਮ ਕਰਨੇ ਨੇ ਤਾਂ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀਆਂ ਫਸਲਾਂ ਵੇਚਣ ਤੇ ਚੁੱਕਣ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਐਮਐਸਪੀ ਦੇਣ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਅਜਿਹੇ ਮੁੱਦਿਆਂ ਤੇ ਧਿਆਨ ਨਾ ਭਟਕਾਉਣ ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਕੀ ਘਟੀਆ ਰਾਜਨੀਤੀ ਕੋ ਇਹ ਵਿਸਿਤਨੇ ਦਾ ਕੰਮ ਕਰਤੇ ਹੈ ਪਹਿਲੇ ਇਹਨਾਂ ਨੇ एस के पानी को रोका अब विधानसभा के ऊपर आ गए अरे भाई ये चंडीगढ़ के ऊपर हरियाणा का भी आका है आप ये ये मत कही आप लोगों के हित के लिए काम करिए आप इस प्रकार का द्वेष खड़ा करना इस प्रकार से ध्यान डाइवर्ट करना ये ना तो आपको शोभा देता है ना किसी और को शोभा देता है आप लोगों के हित में काम करिए कि लोगों को हमने क्या सुविधाएं देनी है भाई मैं भगवंत मान को कहना चाहूंगा कि तू वहां के किसानों की फसल तो खरीद लेता फसल तो उनकी खरीद नहीं रहा उनको एमएसपी नहीं दे रहा तू तो इस प्रकार का धन डाइवर्ट करना चाहता है कि वहां हम विधानसभा नहीं बनने देंगे क्यों भाई हमारा हक नहीं है क्या यहाँ पे हमारा हक है चंडीगढ़ के ऊपर आप इस प्रकार की बात मैं वहां के आदरणीय मुख्यमंत्री हैं भगवंत मान जी उनसे निवेदन करूंगा कि वहां के किसान के हित में आप कदम उठाइए अच्छा लगेगा हमें भी हम भी आपसे कुछ ना कुछ पता लगे भी पंजाब के किसान के लिए उनकी फसल एमएसपी पर खरीदी है उनको कोई मुआवजा दिया है ये इस प्रकार की बात करिए ये इस प्रकार की बातें क्यों करते हैं कि भाई हमने पानी रोक दिया हमने उनको विधानसभा नहीं बनने देंगे ये क्या मतलब है ये कोई मतलब नहीं है भाई समझदारी से काम लेना चाहिए हमारे भाई हैं किसान के अरे हम छोटे भाई हैं हम बार बार ये बात बोल रहे हैं तो वहां के लोग प्यार करते हैं हरियाणा के लोगों से क्योंकि अगर अलग हुए हैं कोई दिक्कत थोड़ी हुई है अलग हुए हैं तो उसके अंदर कोई दिक्कत नहीं है ये थोड़ी है कि रास्ते बंद करते हैं या अपनी घटिया राजनीति को उसके अंदर घसीट रहे हैं अरे भगवंत मान पंजाब की स्थिति को ठीक कर वहां की जो स्थिति खराब हो रही है उसकी तरफ ध्यान दे आप हमारी चिंता मत कर इधर की मैंने क्या कहा रहे है मैंने यही कहा है ना अभी चंडीगढ़ के ऊपर हमारा हक हाँ है वो कौन कहने वाले मैंने उसको कहा है कि पंजाब के लोगों की पंजाब के आवाम को सुविधा दे सरकार हम तो मानेंगे ना आप पैसा एक बॉन्डर झूठ का खड़ा करके लोगों को इस प्रकार से बरगड़ाना, ये ना तो पंजाब के पूर्व की कांग्रेस की सरकार थी उसको शोभा देता है ना भगवंत मान को शोभा देता है ये दोनों के दो एक थैली के चट्टे बट्टे हैं कांग्रेस और आम आदमी पार्टी इनको पंजाब के लोग सबक सिखाने वाले हैं ये लोगों के हित में तो कदम नहीं उठा रहे इस प्रकार के झगड़ों के अंदर ये बाज के चले जाते हैं क्या कमाल कर रहे हैं ये भी सर झारखंड जा रहे हैं झारखंड जा रहे हैं झारखंड में भारतीय जनता पार्टी की सरकार बन रही है बड़े मैंडेट के साथ बन रही है महाराष्ट्र में भी बन रही है लोगों ने मन बना लिया है वहां पर कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनेगी और हमारा एक साइट है एम एफ जिन भी किसानों ने उसको रजिस्ट्रेशन कराया है उन सब को हम पैसा दे रहे हैं दो हजार रूपये प्रति एकड़ के हिसाब से तेरह सौ अस्सी करोड़ रुपया हम किसान को दे रहे हैं देखिए अच्छा लग रहा है ना कि हम किसान को बरसात कम हुई है दो दो हजार रूपये दे रहे हैं भगवंत मान क्यों नहीं दे रहा अरे किसान की स्थिति सुधार चक्र में न पड़ गलत चक्रों में पड़ रहा है उनको गलत चक्रों में पड़ रहा है आप किसान की वहां की स्थिति वहां की फसल खरीदता है वहां के किसानों को उसकी फसल का खराब हो गया उसका मुआवजा दे दे इतना ज्यादा कैंसर बढ़ गया वहां से तो उसके ऊपर सोच ले कुछ ना कुछ है। तय क्यों इधर उधर की बात कर रहा लोगों का ध्यान डाइवर्ट कर रहा ਸੋ ਜਿੱਦਾਂ ਕਿ ਨੈਬ ਸਿੰਘ ਸੈਣੀ ਵੱਲੋਂ ਐਸਓਆਈਐਲ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਲੱਗਦਾ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਸਓਆਈਐਲ ਦਾ ਵੀ ਮੁੱਦਾ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਦੁਬਾਰਾ ਗਰਮਾਂਦਾ ਹੋਏ ਨਜ਼ਰ ਆਵੇਗਾ ਹੁਣ ਵੇਖਣਾ ਹੋਵੇਗਾ ਨੈਬ ਸਿੰਘ ਸੈਣੀ ਦੇ ਇਸ ਬਿਆਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੀਡਰਾਂ ਦਾ ਕੀ ਪ੍ਰਤੀਕਰਮ ਸਾਹਮਣੇ ਆਉਂਦਾ ਜਾਂ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਨੇ ਇਹ ਤਾਂ ਨਾਲਾ ਸਮਾਂ ਦੱਸੇਗਾ ਨਿਟਰ ਹਾਂ ਨਿਰਪੱਖ ਰਹਾਂਗੇ ਆਜ਼ਾਦ ਹਾਂ ਸੱਚ ਕਹਾਂਗੇ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਸਿਆਸੀ ਹਵਾ ਦੀ ਫੁਕਫਰਾਂ ਨੂੰ ਹੋਣਗੇ ਸਿੱਧੇ ਸਵਾਲ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਸਿਰਫ ਸੱਚੀ ਖਬਰ ਹਰ ਮਸਲੇ ਤੇ ਰਹੇਗੀ ਤਿੱਖੀ ਨਜ਼ਰ ਦੱਸਾਂਗੇ ਕੌਣ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਕੀਦੇ ਤੇ ਜ਼ਬਰ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਦੇ ਹੱਕ ਦੀ ਕਰਾਂਗੇ ਗੱਲ ਕੈਨੇਡਾ ਅਮਰੀਕਾ ਦੀ ਹਰ ਸਿਆਸੀ ਖਬਰ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਉੱਭਰਾਂਗੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਬਣ ਕੇ ਹਰ ਮੁੱਦੇ ਤੇ ਹੋਣਗੇ ਰੋਜ਼ ਚਰਚੇ ਖੋਲ੍ਹਾਂਗੇ ਅੰਦਰੂਨੀ ਰਾਜ਼ ਬਣਾਗੇ ਬੁਲੰਦ ਆਵਾਜ਼ ਖੇਡ ਸਿੱਖਿਆ ਖੇਤੀ ਦੀ ਬਾਤ ਪਾਵਾਂਗੇ ਹਰ ਪਿੰਡ ਹਰ ਸ਼ਹਿਰ ਜਾਵਾਂਗੇ ਗਾਇਕਾਂ ਤੇ ਅਦਾਕਾਰਾਂ ਨਾਲ ਕਰਵਾਵਾਂਗੇ ਮੁਲਾਕਾਤ ਤੇ ਕਲਾਕਾਰਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੇ ਮਰਾਂਗੇ ਝਾਤ ਅਬ ਧਰਮ ધਰੋਹਰ ਸੰਸਕ੍ਰਿਤੀ ਔਰ ਸਿਹਤ ਕੀ ਹੋਗੀ ਬਾਤ ਅਬ D5 ਚੈਨਲ ਹਿੰਦੀ ਵੀ ਹੋਗਾ ਸਾਥ ਕੀ ਨੇ ਸਾਡੇ ਕਾਨੂੰਨ ਫਰਜ਼ ਤੇ ਅਧਿਕਾਰ ਕੀ ਕਰਦੀ ਐ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਕੀ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਮੁਸ਼ਕਲ ਦਾ ਹੱਲ D5 ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ ਦੀ ਕਚਹਿਰੀ ਚ ਹੋਵੇਗੀ ਸਿਰਫ ਲੋਕਾਂ ਦੀ ਗੱਲ